राजू साउंड बहेरा के यूट्यूब चैनल में अपने सबक स्वागत अछि। एहि चैनल के सब्सक्राइब करी आ घंटी के निशान के जरूर दबावी। कुंवर सबके होला सबके आज होत जनौआ कुंवर सबके आज होत जनौआ ललन सबके कुंवर सबके होला सबके कुंवर सबके होला सबके आज होत जनौआ कुंवर सबके आज होत जनौआ ललन सबके। परम पूज्य कुल गुरु वशिष्ठ जी परम पूज्य कुल गुरु वशिष्ठ जी वेद उचारत पढ़ी पढ़ के वेद उचारत पढ़ी पढ़ के आज होत जनौआ ललन सबके आज होत जनौआ कुंवर सबके। रखी निरखी भगवोद मनोरथ रखी निरखी भगवोद मनोरथ छवि अति सुंदर मरवा के जी छवि अति सुंदर मरवा के आज होत जनौआ ललन सबके आज होत जनौआ कुंवर सबके। राम लखन ओ भरत शत्रुघ्न राम लखन ओ भरत शत्रुघ्न ठार भये बरुआ बन के जी ठार भये बरुआ बन